कुंथर मुझो भाई मूं बुधवा त तू मुआ जेरा कंदो त पोइ मूंखे चेरो करे के मुझो भा चई चई उथे हाशिमा हाशिमा तूं छा थो चईं? नथो करे सघी न किसंता त पोइ जल्द कर मुझे भा सां इंसाफ कर मुझे भा जे कातिल खे फांसी फांसी केरु आहे हिन जो कातिल? हिन जो कातिल तुंहिंजो पुटु शेरनी आहे। खान बाबा ये सब छाए? शेर अली छा तूं हाशिमा वारनि ॾे वियो हैं? हाँ बाबा मां वियो हुअसि पर मां त बस बस नज़रू जी जी खान बाबा जी पुलिस खे घुराए। जी हाँ मां थो चवां त पुलिस खे घुराए पुलिस खे घुराए। पर खान बाबा जेको चयुमि ओतिरो कर ओतिरो। सूबेदार साहब ही खूनी आहे खूनी हिनखे गिरफ़्तार कयो। पर खान बाबा ही त तव्हांजो पुटु आहे। सजन कोई कोई दुश्मन हर कोई सूबेदार साहब गिरफ्तार कयो मूंखे लगाए मूंखे हथ करियो ये खून मूं ही कयो आहे मां खूनी आहियां हिकु खूनी खान बाबा जो पुटु नथो थी सघे खान बाबा जो पुटु नथो थी सघे मेहरबानी करे मूंखे हथ कढी वठ गिरफ़्तार कयो मूंखे अरेस्ट
बताओ इहो छा थो करे छो थो रखो हाणे मूंखे बाण जे हिन रत खे रगन में हले थो त रगन खे साड़े थो चवे थो तुंहिंजे भाउ जे खून जो फलाण अञा बाक़ी आहे हथकट चल अंत तमाचो बना छॾियो त पोइ देर छा थी आहे लगाए छॾियो खान बाबा जे ॻोठ खे मायूं जीअं घर में का खुशी न रहेसि इन ॿाल काई ज़मीन मुंहिंजे भाउ जो रत कोन्हे सुको त वरी न मर्दूद मुंहिंजे बच्चे खे कुड़ी छॾियो तव्हांजे भाउ खे कुड़ी छॾियो मां दुश्मन रुको हिकु चक्कर वारे में अचे खुदा जो कसम दुश्मन जूं छेतियूं करे छॾींदुसि हा दा अमा सही थी चए जेसि ताईं उन्हनि खूननि जी एवज़ उन्हनि जे बगदारनि जो लाश उन्हनि खे ॾींदासीं तेसीं ताईं असां सुकून सां रहंदासीं हा मालिक ईअं ई थींदो जीअं अमर थी चाहे थोरो इंतज़ार करो असांजी ताक़त ॿिनि टिनि ॾींहंनि में वधंदी छो जो मुंहिंजा दोस्त जेल मां जल्दी आज़ाद थियण वारा आहिनि पोइ देर आहे शेर जे ॻोठ वारो खाक सुठो थियो भूरल पुट जो तूं आहीं तुंहिंजो पीउ मुंहिंजो यार न पर भाउ हुयो भाउ तॾहिं त शेर अली तोखे सौट चवंदो आहे ऐं तुंहिंजे ॾिसण सां कुझु शेर अली जी यादि घटि थी आहे इन जो मतिलबु खान बाबा अव्हांखे शेर अली जी यादि अचे पई खान बाबा मुंहिंजो तव्हांजे मामलनि में कुझु न वञे पर मूंखे लॻे थो अव्हां हिन दफ़े का वॾी ग़लती कई आहे भूरल पुट तूं बि मूंखे ग़लति थो चवीं उन लाइ त चयमि न खान बाबा मूंखे तव्हांजे मामलनि में न ॻाल्हाइणु घुरिजे वधीक अव्हांजी मर्ज़ी छा ॻाल्हि आहे नज़रू पुट खान बाबा मां तव्हांखे सच ॿुधाइण आयो आहियां सच ऐं कूड़ जो फ़ैसिलो थी चुको आहे हाणे तूं पंहिंजे मक़सद जी ॻाल्हि कर तव्हांजो मक़सदु भली मटिजी वञे पर मुंहिंजो मक़सदु अञा शेर अली आहे तव्हां त हुनखे सज़ा ॾेई जेल मोकिले छॾियो सो बि हुननि कूड़नि दुश्मननि जे चवण ते तव्हांजी कहिड़ी अदालत आहे जेका रुॻो हिकु फ़रियादीअ जी थी ॿुधे हली पोइ हुन जा हथ अॻु में केतिरनि ई मज़लूमनि जे रत सां रंगियल हुजनि पर उन जे लाइ तव्हांजे कानून में का बि सज़ा कान्हे जेकॾहिं उहो ई कातिल पापीअ जे क़त्ल जो कूड़ो इल्ज़ाम खणी तव्हांजे दर ते के बेगुनाह ते तोहमत मढ़े थो त तव्हां एॾो जल्दी फ़ैसिलो ॿुधाए छॾियो तव्हां घटि में घटि शेर अलीअ जी पूरी ॻाल्हि त ॿुधो आहे नज़रू लॻे थो तूं नशे में आहीं हा बाबा साईं मूं हक़ जो नशो कयो आहे नाहक जे होश खे ख़तमु करण जे लाइ मूं वटि तुंहिंजे फुज़ूल ॻाल्हियुनि ॿुधण जो टाइम नाहे त पोइ ठीकु आहे मां फ़रियादी नज़रू जेको पंहिंजे बेगुनाह मासात जी ज़िंदगी बचाइण जे लाइ हिन इंसाफ़ पसंदि इंसान ॾे आयो हुयुसि अॼु तहूं करे पूरे ॻोठ खे थो ॾसियां त हाणे हितां इंसाफ़ जी उमेद न रखो खान बाबा जे इंसाफ़ जा दरवाज़ा सिर्फ़ कूड़नि ऐं ज़ालिमनि लाइ खुलियल आहिनि हिते मज़लूमनि जी तह ॿुधण वारो को कोन्हे खान बाबा मुंहिंजो मासात साहब खान जो कातिल न आहे मां हुनजी साक खणण लाइ तयारु आहियां मूंखे शेर अली सॼी हक़ीक़त ॿुधाई हू बेडो ई आहे खान बाबा
नज़रूं जी ॻाल्हियूं ते थोरो गौर कयो। इंसान खां ग़लती थींदी रहंदी आहे। सही थो चईं पुट, सही थो चईं। नज़रू जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ घणा ॾींहं शेर अली खे जेल में रहणु कोन ॾींदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे त शेर अली हाणे घणा ॾींहं जेल में न रहंदो। सुना साईं, हाणे त असांजो हर मसइलो हल थी वियो। इहो गुलामड़ो अथई न, असांजी पाणे पियो गुलामी ॾींदो। घर वेठे हर महीने में असांखे 2000 रुपया टैक्स ॾेई वेंदी। टैक्स कीअं? ए हिकु लालू कि सॼो मुंहिंजो कमाल हुजे, मुंहिंजो कमाल कि मां हुन सां कूड़ो इश्क करे कि हुन खां फुरियो हुजे फुरियो, पर तोसां त मुंहिंजो सचो इश्क हुजे न। ओलड़ा पिया था लॻनि जो पिणे निंड मां उथी मूंखे टार्चूं थोड़े। ए हिकु लालू कि बाबो टार्चूं कोन हणंदो हुजे कि हिन बोरी मां तजलाईंदा हुजनि। बोरी मां तजला बोरी में पिणे जी टिकट थी चमके छा? ए हिकु मूंखे को ख़रेब लॻे, ख़रेब। ॿुध, मूंखे त ईअं थो लॻे त हीअ जेका बोर्ड आई न, उन में पढ़ाई का पोड़ी लुड़ी हित जी पोती आहे। हिकु ना लालू ना, पोड़ी बोड़ी ना हुजे बोरी में। मूंखे लॻे थो तूं सामान हुजे, सामान। ॿुध, सामान त हुजे, पर इहो सामान चुरे थो बोरी में अंदरि ॿिलियूं पियल आहिनि छा? हिकु सित छो करी कि उथी हल ना कि ॾिसूं हुन में छा हुजे। अब उठ, हल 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 ॾिसूं हिकु लाइ छा हुजे, के बात हुजे, जिन्न हुजे, भूत हुजे। मता इम्तियाज अटो हुजे जेको बोडी सताल के। हिकु पोथ ना, असीं बि गरीब हुजूं। हां, ॾे ढुबा मां खा। अरे एडे गुलाम गंजा तू ही जा। गुदाजी का मार पे से फोटो तो कढी जा। ये फोटो तो कढी जा। अदले जो बदलो तवा मूसा कई मां हाणे तवा सा पे तो कया। अरे फोटो कढी पे पूरा दिन के दिखाई दे या। तो मार्केट में अजकल हेड़ियो शयूं पे जो हलन। ता जा फोटो कढी मां शेर अली खे ॾींदुसि ऐं उन खे मां चवंदुसि ए हाशिम मानल जा माण्हू अथव। बागड़ियाणी हाशिम जी जाचूसी कंदी आहे ऐं लालू उनखे ताज़ू ताज़ू ख़बरूं ॿुधाईंदो आहे। पारूं थियूं बि न, छो जो कबाड़ी वारा हिनखे छॾनि ई कोन था त पारूं थियूं ख़बरूं ॿुधाईंदो किथां। ऐं लालू ताज़ियूं ताज़ियूं ख़बरूं हाशिम खे ॿुधाए ऐं खून कराईंदो आहे। हा बुझना गुलाम डेंडड़ा गुलाम डेंडड़ा पिटकड़ा जण पाडे में माण्हू ई मुंडी पेला भला ही दिल भर गया था दोस्त नो वो मुझे ये लगा ने बा नहीं कसम थी पजी मां काणी बेली ये लगा ये नक जा अधो नहीं केडो भलो ठई जण पलाल में कुतो पियो। बागड़ियाणी ता हथ उई ही कोन लालू खणदे, तंहिंजे करे ॻोठ छॾे हलिया वञो। हल हल हलो था वञूं था उते गोरे जड़ा था वञूं था। डुक डुक जण गैस थी आई। हल हल खुदा मारे पुछंदी हला कनो धड़ पूरी दे टिकण वड़ा। कहिड़नि ख़्यालनि में गुम आहे? न न बाबा, को बि ख़्याल कोन्हे। धीअ, शेर अली जी ज़मानत जो बंदोबस्त बि थी वियो आहे। मेरे को खबर है बाबा। चइबो त शेर अली जी हर ॻाल्हि जी ख़बर रखी थी। जी बाबा। मां ख़ुशि आहियां पुट त मूंखां पोइ ॿियो को आहे जो मूंखां वधीक मुंहिंजे पुट जो ख़्यालु रखंदो। न बाबा न, अल्लाह साईं तेकू वॾी हयाती ॾे। सफ़ा का चरी आई। मूं जॾहिं पंहिंजे पुट सां बेवाजबी कई तॾहिं मूंखे अहसासु थियो त हाणे इहा कुर्सी मूंखे छॾणु घुरिजे ऐं हाणे इहा कुर्सी शेर अली संभालींदो। शेर अली असां बाबा साईं हमेशा तेकू इंसाफ दी कुर्सी ते ॾेखण पे चाहंदे हूं, क्योंकि बाबा साईं तुसां बेसहारा दे सहारे हो। न धीअ, मां सहारे ॾियण वारो केरु आहियां? सभु कुझु हो थो। मां त सिर्फ़ु ज़रियो आहियां।
सोच नथो अचई सम्झ में हेतिरो दिमाग़ हयूं थम तोसां हेतिरो दिमाग़ हयूं थम सम्झ ॻाल्हि खे इहो शेर अलीअ जो भूत पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾ पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾ तुंहिंजी शादी थींदी त सिर्फ़ु मुंहिंजे पुट मालिक सां जे न त तुंहिंजो सिर ख़तमु कंदसि पर ॿियो घोट तुंहिंजो थियणु न ॾींदसि न थियणु ॾींदी मैं तुंहिंजो ॿियो घोट तारा न कढी छॾे तेॾा इहो ख्वाब कॾहिं बि पूरा कोन थींदी मेरा शेर अली जिंदा है हाँ जिंदा है और मेरे को चावेसी मेरा शेर अली आवसी तेरी झोली लाशा नाल भरेसी लाशा नाल तुंहिंजो शेर अली अहिड़ो थी वियो आहे मुंहिंजनि पुटनि जो खून करे मुंहिंजे झोलीअ में विझंदो जेसीं ताईं मुंहिंजे पुटनि जो खून करे करे तेसीं ताईं त तुंहिंजो सिर मां खणा तुंहिंजो त मां सिर खणा अड़ी मुंहिंजा पुट शेर आहिनि शेर हा जॾहिं हिन खान बाबा जहिड़े पहाड़ खे लेटाए सघिया आहिनि त तुंहिंजो इहो शेरड़ो छा आहे शेर अली खणी खयूं थई कहर त हाणे तुंहिंजे मथां थींदो जेसीं ताईं तूं छातीअ जे लाइ मर हली फतको हली छॾी थी छॾ त मां हिन जा हॾ गुॾ भञा छो थी हिनखे माज़ूर कयो हिन नफ़ीस नाज़ुक माण्हूअ खे बखमल जी चादर ते विहारे गुलनि जा ज़ेवर पराइबा आहिनि चङो न चवण वठ तूं मां जो हीअ तोखे अहिड़ा टोटा चबराईंदी जो यादि रखंदे अम्मा सुभाणे मुंहिंजी हिन सां शादी आहे पर ख़्यालु कजांइ हिन जो नालो ॿिए कंहिंजी ज़बान ते न अचे सुण साईं अम्मा थोरो दिलि जी सख़्त आहे पर मां त तोखे पंहिंजी दिलि में विहणु थो चाहियां तूं खामखा कंडनि जी सिज जी ज़िद थी करी छा बसि जवाब
मेको यकीन हा तू जरूर आसी। तेरा शेर अली कौन आयो थई? मेरा शेर अली आया, मेरा शेर अली आया, कौन आया? इसे छाती खुशी में फायर था चल, खुशी में। ना, मेरा शेर अली आया है। ते छाती दिमाग फिरी वियो थई छा? चली त नाही थी। शेर अली हिते ईंदो, सिर तो ततो आलाए छा जो हिते बहुत वठी ईंदो। एतिरो वक़्तु हिते गुज़ारी पर इहा तेॾा मेॾा न वई। हिकिड़ो तूं वनवाह में वेठी आ, तुंहिंजी शादी आ, मथां तूं ॿाहिरि थी निकिरे पई छो? पर जेकर है न इहा हसरत अथई दिलि में त वञ ॾिसी आ, वञी ॾिसी आ त ख़ुशीअ जा फायर है न या तुंहिंजे छेल हली आयो आहे। हाशिम खान, जेकॾहिं मां चाहियां हा न त इहे सॼी जंग जनाज़े में तब्दील करे छॾिया हा, जनाज़े में तब्दील करे छॾिया हा। न, शुरूआत थई, अञा त मंज़िल परे आहे। तूं ऐं तुंहिंजा फायर ऐं तुंहिंजा यार सां गॾु मौत जो इंतज़ार कंदा, मौत जो। ऐं उन मौत जो नालो आहे बाग़ी शेर। इन्हीअ पंहिंजे भाउ खे दिल्लीअ में वेढ़े छड़े दफ़न कर, ऐं उन्हीअ खां पोइ ते भाउ जो लाश ईंदो ठाहे, उन लाश खे तॾहिं बि वेढ़े छड़े दफ़न कजांइ। शेर अली, शेर अली। जम उन सोन खे उन पंहिंजे भाउ सां गॾु दफ़न कजांइ। खण पियो अथई सोन, हलियो घोट थियण ऐं शादी करण मुंहिंजी शेरबानी सां। ॼण शेर अली मरी वियो। इन्हीअ करे त चवंदो आहियां, दुश्मन हर कोई, सजण कोई कोन्हे। तेरे दुश्मन घणे थी गए हुण केड़े वेसू। तू फिक्र न कर, जैसी ताई बाबा ऐं ॿिया मासूमा बेगुनाह ते कातिलां को अंजाम ताईं न पहुचां, तेसी मेकू कुछ न थीसी। मेकू हिकु तेॾा ई खुटका देखूं तेरी मंजिल ते पहुचासां ते ख़त्म थी वेसी। मेरी मंजिल तो तू आई शेर अली। यार बानू, मेरी मंजिल बाबा दे कातिला को अंजाम ताईं पहुंचाना है, अंजाम ताईं पहुंचाना है शहरबानो। अज मैं देखूं कि महफूज जाए ते पहुंचाए सा। मैं तेरे सिवाय किथे भी महफूज कौन रह सकता। सफा का जरी छोकरी है, सफा का जरी छोकरी है।
अंत में देखूं अपने सोट भूरल कणु छोड़ा आ देर न कर वक्त नु ज़ाया न कर आ अम्मा अम्मा काॾे थी वञी अम्मा छॾियो मूंखे अॼु मूंखे कुझु बि न चओ मां हिन शेर जो सिर खणंदसि तव्हां बेहिमत थी वेही हिते पंहिंजे मौत जो इंतज़ारु कयो मां न छॾींदसि हिन शेर खे हिन जो सिर विञाईंदसि जेको मुंहिंजा बच्चा खाई वियो आहे मूंखे ॾे मां तूं मूंखे ॾे मां पंहिंजे भाइरनि जे कातिलनि जा सिर कटे तुंहिंजे कदमनि में आणींदुसि कदमनि में आणींदुसि जीजा अम्मा दुआ करे छॾजाए त शेरू जे पूरे ॻोठ खे पायूं ॾेई हुन जे हिक हिक माण्हू खे ख़तम करे अचूं दुआ कजे अम्मा जेकॾहिं मां इएं न कयां हा मुंहिंजा पुट त तव्हां इएं जज़्बाती थी दुश्मन सां मुक़ाबिलो न करे सघो आहे वञो वञो मुंहिंजा शेर पुट वञो तव्हांजे कदम कदम ते कामयाबी हूंदी कदम कदम सोट हाणे मोकिलियाणी कान्हे बस दुआ कजाए मौला हुसैन जी दुआ थींदे पर मां त चवां थो कुझु माण्हू साण कयो न सोट न तूं अकेले जो फलां था ऐं मां पाण अकेलो विढ़ंदुसि मां नथो चाहियां जो इहा बाहि एतिरी पकड़जे जो मूंखां सवाइ ॿिए कंहिंखे तओ अचे सोट बस मुंहिंजी हिन शहरबानो जी पारत हुजे ईअं सम्झ जे मां तो वटि साम तौरु छॾे थो वञा छो त सिंधी सामुनि ते सिर ॾींदा आहिनि तूं त मुंहिंजो सोट आहीं जिगर आहीं मुंहिंजो रक्त आहीं ऐं मूंखे उमेद आहे त तूं हिनखे पंहिंजी भेण वांगुरु रखंदे सोटरा तूं को बि फिक्र न कर ईअं सम्झ शहरबानो मुंहिंजी भेण आहे हिन सां शादी करण लाइ तोखे मूं वटि ई अचिणो पवंदो बिल्कुलु सोट जेके तो लफ़्ज़ चवनि ईअं ई थींदो दिलि ख़ुशि करे छॾे इन ख़ुशीअ में भाकुर त पाए सदके वञे इन्हीअ करे त मां चवंदो आहियां त दुश्मन हर कोई सजण कोई कोई थोड़ा साईं तोसां का मोकिलियाणी कोन्हे तूं त मूंसां हर वक़्तु साथ हूंदी आहे गॾु हूंदी आहे मुंहिंजे दिलि में सोट तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो रहंदो चङो ख़ुदा हाफ़िज़ सिद्धोथी भी हाशू आशू एक बड़ी सब्र करी हिन भाउ जो लाश भी तोहफे में मिलई पर एक गाल याद रख आशू हिनन वाठन जे मरण सां
मुझे भाउ जो मौत तू डरियो न आहे हाशियो तोखे त ख़बर आ ही बागी शेर जेको चवंदो आ उहो कंदो आ सबूत पहिरीं बि तोखे मिली चुको आ सुभाणे शाम जो तुझे हिन कंध चिबे भाउ जो लाश तोहफ़े में मिलंदी तोहफ़े में ऐं उन खां पोइ 3 ॾींहं ते तूं पंहिंजी कबर खोटराए छॾजांइ हलड़े कंध चिबा सुभाणे मिलाईंदो साईं इज़राइल सां यानी मलकल मौत सां अशू ही बागी शेर जेको चवंदो आहे उहो करे ॾेखारींदो आहे अशू इन्हे करे त मां चवंदो आहियां सजण कोई कोई पर दुश्मन हर कोई तुझे हिन कंध चिबे भाउ जो लाश तोहफ़े में मिलंदी तोहफ़े में सुभाणे मिलाईंदो साईं इज़राइल सां यानी मलकल मौत सां कौन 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 मां कौन मरद मां कौन मरद मां कौन मरद शामिरा शामिरा होश कर अम्मा मां कौन मरद ना मुझे apa apa मुझे अभी कभी ना तो कहने तुम छो मारे मरा तो जा दुश्मन पानी का खड़ी मत को अच्छा मां कुछ कौन थियो कौन तो मारेगा कौन न पेदस तुझो पाणी न खपे तुझो पाणी सॼे फसाद जी जड़ तूं आ मूंखे कलेक्शन दे हिन जो फाड़िया शहरनि खे मारण वारी हीअ दूतिया न हीअ दूतिया शामिर अलकार सिख अरे मां है कापो किबलो होश कर जया होश कर मां चेरो आया शामिर होश कर अम्मा है देश तो है भली मुखे मारे कढ़े पाजे है आवाजी बाज अरे तू छा तो समझे तो और को तो जा बाहर हो जा मुझा पुत्र न होया अरे वे मुझे जिगर जा टुकड़ा होया पर वो दिलेरा होया दिलेरा तू पुस्तला है वो कौन रुना दुश्मन के आदो कौन रुना दिलेरी सा मुकाबलो कयो ऐ तू रोए तू मुझे पुत्र ना है तो मुझे खीर ही न पीतो तू मुझे खीर का मलाए मां चेरो वाला वे तू एटवे देश तुम्हारे पाके अंदर जी आग उठाए आग पाके अंदर जी बस पौड़ी बस कर अरे मामा सिर्फ तो तेरा कोड़ी है अरे शर्म कर सोतो आटा कर मुझा सोतो आटा कर बस भाई जिंदगी ताज दिला बर्बाद कर ये सब सूरत सिरते ताज करेगा कभी तू ये लोग तो गला है तो मनु गनी हावना में तो ना को कुड़ बचिया घट में घट मुझा फरमान करता होया तो तेरे पुट्टे का भी पुट्टी चंगी है मां चेरो वेठो अरे चेरो वेठो मां अम्मा नहीं मिला अम्मा जी जाए अरे ने पैर वेठा जन्नत अम्मा
अज महाप्रभु करे छड़ी ऐं दुआ करे छॾिजे उन्हनि खे ॻोल्हे ॻोल्हे न मालूम त मुंहिंजो नालो बि शबीर न आहे अम्मा जीजा मां ज़िंदा आहियां हाणे असां कोन मरंदासीं मरंदो उहो शेर हा उनजी हिकु कमज़ोरी अञा आहे अदा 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 भोरल में को बच्चा कर छोकरी मां मां त टिजी वियुसि ये रही तू मां शेर जे खून जो प्यासो आहियां अच्छा तो वो तू आहीं जंहिंजे करे शेर अली बागी शेर थियो आहे भूरल साईं तूं हटी परे थी मां तोते गोली ज़ाया करण नथो चाहियां हथ कढ छोकरी मां मुड़स थी मुड़स और तुंहिंजा सहारा वठण छॾे ॾे जेकॾहिं तो भेण शहरबानो मां हथ न कढिया त मां गोली हलाइण में देरि न कंदुसि छोजो ही शेर अली जी अमानत न पर मुंहिंजी बि भेण आहे भेण त पोइ भेण लाइ असां भाउ खे कुर्बान था कयूं अदा हल घणी तिड़ कई सही छोटे छोटे ये छा ये तो जुल्म के कयो ॿुधाए सुट मूंखे माफ़ कजा मां मां तुंहिंजी साम खे संभाले न सघियुसि यार मां तुंहिंजो ॾुहारी आहियां यार मां तुंहिंजो ॾुहारी आहियां आखिर यो जुल्म कयो केर मूंखे ॿुधाए हुनजो नालो केर कयो आहे यो जुल्म केर खणी वियो मुंहिंजी शहरबानो खे अति शहरबानो खे कमीनो हाशम हाशम ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद वाकई तो भाई पीउ जो हक़ अदा कयो मुंहिंजो सिर त घोरे छॾी पर सिंधियुनि जो शान सिंधियुनि जो नक मथे खणी वए शेरनी खबरदार तूं पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर छोरी तू मुझे भाजी त कान थी पर मां तोखे शेर अली जो बि थियण कोन ॾींदुसि तुंहिंजी शादी थींदी ज़रूर थींदी तुंहिंजी शादी पर मौत सां थींदी सो बि शेर अली जे साम्हूं थींदी वॾा हिनजो त मौत थींदो ई थींदो हिनजो मौत शेर अली जे साम्हूं थींदो ऐं शेर अली जो मौत हिन जे साम्हूं थींदो ॿई हिक ॿिए जे साम्हूं मरंदा था साम्हूं हा शमीर हा यो तमाशो सॼो ॻोठ ॾिसंदो सॼो ॻोठ ॾिसंदो
मौत थी सी तुसारी। क्योंकि मैं को अपने मुर्शिद कलंदर लाल ते यकीन है। वो ठीक का शेरू जे अचण ताईं तू पंहिंजे मुर्शिद खे यादि कर पंहिंजे मुर्शिद खे। मां बि ॾिसां त तुंहिंजो मुर्शिद छा थो करे।
किथे आयो बाहर निकलो अड़ा बिरड़ में निकली ता बेईमान जो खेल खत्म मुझे खान बाबा जा कातलो बाहर निकलो और ता जो खेल खत्म खेल आज ही शेर ता जो जुल्म जाओ हमेशा में खेलना खत्म करना है गिद्धड़ बारूद जे ठेर ते वेही शींहं को ॾाढो नथो थी सघे ॿाहिरि निकर पंहिंजी महबूबा जो मौत खणी रे मश्करी कई शेर अली हथियार फिटी कर न त पंहिंजी महबूबा जी मुंडी पट ते फथ कंदे ॾिसंदे शेर अली हाणे तो जो खेल खत्म थी चुको आहे कन खोले ॿुधी छॾ जीअं मुंहिंजो पुट चवई थो तीअं कंदो वञ फिटी कर इहे हथियार जेका तव्हां कई उहो वक़्तु गुज़री वियो हींअर असांजो वक़्तु आहे असांजो तव्हांजे जिस्म जा टुकड़ा टुकड़ा करे तव्हांखे खान बाबा जे कब्र सां गॾु दफ़न कयो वेंदो शेरली हथियार फिटी कौन कंदो माई सफूरा तुझो साह मुझे कब्जे में आ असांजी मिली ऐं असांखे मियाऊ सफूरा जो साह रब जे हथ में आ तुझे कब्जे में नाहे आशम मां जे चवण ते न लॻ जा हे भोगड़ा थी करे भोगड़ा असां विढ़ूं न विढ़ूं पर जे विढ़ां तो हाशिम शहरबानो मां हथ गढ़ जे चवण ते न लॻे भोगड़ा कदिया मज़ाक
ज़बानों खे संभाल संभाल त मां हुनजे पुठियां थो वञा। हाशिमन केतिरियूं कुहाड़ियूं हणंदे हाणे तुंहिंजो ख़ैल ख़तम तुंहिंजो ख़ैल। शेर अली मुझो को बि ॾोह कोन्हे को सॼो ॾोह मुंहिंजे भाउ जो थिए ऐं मुंहिंजी कुराड़ी अम्मा जो। मां शरीफ़ माण्हू आहियां, मां त तुंहिंजो मुरीद आहियां बाबा। शेर अली ओयो पियो थी भाउ मुंहिंजो, ओयो इनखे भली मां मूंखे छॾ जींदा ने शेर अली। शेर अली तुझो मौत मुझे हथा लिखियल आहे।
लाखों रुपया ख़र्च कया मूं ॾाढो सिधो कोन थियो। महिरबानी हाणे मां वञा। माफ़ी वठण लाइ त मां तोखे खान बाबा ॾे थो मोकिलियां। न शेर अली खुदा जो वास्तो अथई पंहिंजे मां जो कसम अथई मुंहिंजे बचड़े खे न पार। मुंहिंजो हिकिड़ो ई बचो इहो मुंहिंजो कसूर आहे। हिन जो कसूर न आहे हिन जो कसूर। मां जे चवण में अची पलांद ख़ातिर हिननि तव्हां सां जंग जोड़ी। जे मां पलांद जो न चवां हा त मुंहिंजा कूदर न कुसनि हा। अमड़े इहो पहिरियों सोचियां हुननि पंहिंजे औलाद खे अहिड़ी परवरिश ॾी हा त एतिरा कूंदर न कुसजनि हा। न ई मूंखे कुहाड़ी हथ में खणणी पए हा, न ही तुझे पुट खे ईअं टुंडो कया हिननि खे क़त्ल आम कया। इहो सभु कुझु तुझे करे थियो आहे। तूं मां हूंदे बि पंहिंजी ग़लती तस्लीम कई आहे त पंहिंजी औलाद खे न सुधारे सघी। मां बि कंहिं मां जो पुटु आहे। मां कंहिं मां जो नाफ़रमान न थींदुसि। जीजल जे करे बख़्श तो के आहे। सॼी ज़िंदगी टुंडो रहंदे टुंडो जॾहिं बि बाह खणी ॾिसंदे तोखे मां यादि ईंदुसि। शेर अली, शेर अली, शेर अली। पर वरी भी सोचा थो तूं हिकु माउ आहीं। माउ जी ममता आहे। मता सिंध बण मूंखे मेणो ॾे त कंहिं माउ जी पुकार खे कंहिं माउ जे एलाज़नि खे शेर अली पुठी ॾिनी ऐं नाफ़रमानी कई। छा यादि कंदीअ जीअंदान ॾिनो मां पुटे खे, जीअंदान ॾिनो मां तुंहिंजे हाशिम खे। संभाल पंहिंजे हिन टुंडे पुट खे। आसात हिम्मत कर। मासात मूंखे कुझु बि न थींदो। मुझे अबे ईअं ई मुंहिंजो नालो शेर अली। मूंखे कुझु न थींदो।